जय जोहार संगवारी हो, फिर से लेके आ गए मैं नया वाला ब्लॉग। त ये ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे। त चलो अभी हमन कहाँ जात हन तेन ला देखाबो, अउ का चीज बर जात हन तेन ला बताबो, वीडियो में बने रहिहा। त चलो बढ़थन आगे। त देख सकते, त हमन जात हन अभी मार्केट। त चलो देखाबो अभी मार्केट जात हन तेन ला। अभी मोर दोस्त ह का करत हे तेका, त चलो देखाबो अभी मोर दोस्त ह का करत हे तेन ला। राज भैया के यहाँ सीताफल तोड़ने गए थे। देख सकते हो गाइस, मैं चावल में पकाया हूँ ये सब, और ये पका हुआ है। इसको मैं अपने दोस्त को गया था, क्योंकि वो भी हम लोग के साथ में गया था तोड़ने के लिए। बस बाय। और अभी जा रहे हैं हम लोग मार्केट। तो चलो दिखाते हैं मार्केट को। देख सकत हमन अभी रोड में रेंगत हमन, अभी मार्केट जावत हन, त हमन। तो चला अभी पहुँच के देखाथन अभी अउ काय काय सब्जी लेबो तेला। का का सब्जी लेबो तेला, अउ अभी अउ कहाँ जाबो ना? अउ दोस्त ला सीताफल देबो। हाँ। अउ ब्रेड खाबो। ब्रेड खाबो। चला देखाबो आगे अउ। आलू था मेरे पास पुराना वाला, तब से आवाज दे रहा था। कैसे का आलू भैया? नहीं आया। डाल दिया। 30 और डालिस एक पैक। धरते हो ना। चाय थोड़ी बना, चाय थोड़ी बना। तो हमन अभी जात हन भजिया बड़ा खाए। चलो देखाबो अभी उधर। भैया, 20 के ब्रेड कैसे? आपके खाना नहीं देखेंगे भाई। नहीं, पैक। बने कन चटनी डलवा लेबे। वो अभी ब्रेड में लहरत तेन ला। ये दे। चंदू चैंपियन। चलो। ये हमर रूम के सरस्वती माता। ब्रेड ला भी देखत हवय, खात नहीं है, देखत हे, अउ मोबाइल ल देखत हवय, साथ में फोटो खींचूं कहत हे, वीडियो बनाऊं कहत हवय। तुम्हें शर्म है कुछ? तो संगवारी हो, वीडियो हो गे समाप्त। वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। मिलथन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। नया ब्लॉग बनात हन त सपोर्ट करे संगवारी हो।